शरतचन्द्र चट्टोपाध्याय बंगालीम्ह छम्ह नांजाःम्ह उपन्यासकार खः। वइगु जन्म हुगली जिल्लाया देवनन्दपुर धइगु थासय् सन् 1876 साल सेप्टेम्बर 15 जूगु खः। व मांबौया न्हय्म्ह मस्त मध्ये छम्ह खः। बौया नां मोतीलाल। चीमि जूगुलिं शरतचन्द्र थः यःगु विषय ललित कला ब्वनीगु त्वःताः बर्माय् ज्या माः वन। लिपा बर्मां कलकत्ताय् लिहां वये धुंकाः वं साहित्य च्वयेगुलिइ ध्यान बिल। बर्मां लिहां वये धुंकाः दक्वसिबय् न्हापां श्रीकान्त उपन्यास च्वल। थ्व धुंकाः बढी दिदी नांगु उपन्यास कथं पत्रिकाय् पिहां वल। थन वयाच्वंमि शरतचन्द्र चट्टोपाध्यायया सपेराया म्ह्याय् नांगु बाखं ज्वना वया। सपेरा धइगु ताहाः लाना जुइपिन्त धाइगु खः। थ्व खँग्वःयात नेवाः भासं गथे धाइगु धइगु मसियाः थन सपेरा हे धया। आः न्यनादिसँ बाखं सपेराया म्ह्याय्। थ्व बाखं नेपाल प्रज्ञा प्रतिष्ठानं पिहां वःगु उमरकोट र अरू कथाहरू नांगु सफुतिं भाय् हिलाहयागु खः। थ्व सफूया च्वमिपिं निकोलाइ गोगोल व मेमेपिं खः। नेपाली भाषां अनुवाद यानातःम्ह हरिहर खनाल खः। न्यनादिसँ सपेराया म्ह्याय्। स्कुलय् वनेत जिपिं पूवंक प्यक्वय् न्यासि वनेमाः। जिपिं 10म्ह 12म्ह दु, जिपिं थथे तापाक वनेबलय् जिमिसं स्वंगू गां पुलाः वनेमाः। स्कुलय् वनेबलय् लँय् न्ह्याबलें छम्ह गामय् च्वंम्ह मनू नापलाइ, वइगु नां मृत्युञ्जय खः। व जिपिं स्वयाः तःधि, व च्वय्‌यागु क्लासय् खः। व क्लासय् गथे थ्यन धइगु जिपिं मध्ये सुनानं मस्यू, तर जिमिसं न्ह्याबलें वइत अन खनीगु। व जिमिसं गुबलें नं क्वय्‌यागु क्लासय् दुगु मस्यू, न त व गुबलें च्वय्‌यागु क्लासय् थाहां वंगु हे जिमिसं स्यू। व छम्ह हाःनाः मदुम्ह मनू खः। वया दाजुकिजा व तताकेहेँपिं सुं नं मदु। वइगु सम्पत्ति नामय् गामय् सिथय् सिसाबुसां पिनातःगु क्यब दु। उकी दथुइ लाक दुना वइ थें च्वंगु भ्वाथःगु बल्चा छेँ छखा दु। वइ कका छम्ह दु, अय्‌सां वं काय्‌चाया बारे खःगु मखुगु म्वाःमदुगु खँ ल्हाना जुइगु। वं छु धाइगु धाःसा, वइ काय्‌चा गजिगुलु, व काइगु वासः नयेगु बानी फसय् जुयाच्वन। वया अझ न्ह्याइपुगु खँ ला, व क्यब बच्छि वइगु खः। थुकिया लागि व अदालतय् मुद्दा तये मानि धइगु वइगु भनाइ दु। मृत्युञ्जय थः नयेत थःम्हं हे थुइ, वइगु सिसाबुसा मियाः वइगु ध्यबां जीविका न्ह्याकाच्वन। वं थुकिया लागि बांलाक व्यवस्था यानातःगु दु थें च्वं। जिपिं स्कुलय् वनेबलय् न्ह्याबलें नं वइत लँय् ध्वदीबलय् व लँय् सिथं सिथं वइगु पुलांगु गुगु सफू याकःया बेकुं च्यानाः सुम्क वयाच्वनीगु खं। व प्रति जिमि ध्यान वंगु मू खँ छु धाःसा, गामय् च्वंगु पसलय् मरिचर न्याइबलय् भाः यायेगु ज्याय् व थें सःपिं मेपिं मदु। छझाः जिमिसं यक्व ई तक मृत्युञ्जय मखं। तःचः जुयाच्वंम्ह मृत्युञ्जययात वइ छम्ह जःलाखःला बुरा सपेरां वइत वासः यानातःगु खः। सपेराया म्ह्याय् बिलासिं वइत सुचाःकुचाः यानाच्वंगु खः। वइत पुनर्जीवन बीगु ज्या यानाच्वन धइगु जिमिसं न्यनागु खः। जिमिसं अप्वः यानाः वइत चाकमरि नयेत हयाबीगु। व म्हं मफु धइगु खँ न्यनाः जिगु नुगलय् तिक्क मिन। छन्हु सन्ध्याकालय् खिउँसे च्वंकाः जि वइत स्वः वना। जिं छेँय् लुखा चालाच्वंगु खन। दुने मत च्यानाच्वन। मृत्युञ्जय यचुसे च्वंगु लासाय् ग्वतलाच्वन। वइ म्हय् कुँय् व ला जक ल्यं दुने। लासाय् छ्यंफुसय् छम्ह मिसा मचा वइपाखे स्वयाः च्वनाच्वन। आकाझाकां छम्ह म्हमस्यूम्ह मनू वःगु खनाः व वाथाक दन। व बुरा सपेराया म्ह्याय् खः। व 18 दँ दुम्ह खः ला, 20 दँ दुम्ह खः ला, जिं धाये मफुत। तर चच्छि न्हिच्छि म्हं मफुम्हसित सुचाःकुचाः यायेमाःगुलिं व तसकं त्यानुचाः म्ह न्यः थें च्वं। सु व नेत्र? जितः खनाः मृत्युञ्जयं न्यन। अँ, जिं धया। बस, मृत्युञ्जयं नं धाल। मिसा मचा छ्यं क्वछुकाः दनाच्वन। जिमि खँ जूगु स्वयेबलय् मृत्युञ्जय ख्वाः न्ह्यःनिसें लासाय् लानाच्वंगु खः। निवाः तक वइ होश मदु धइगु जिं सिल। वं मनू म्हसीके फुगु तःन्हु हे मदुनि, व अझ नं लासां दना वये मफुनि। तर वइगु जीवन आः खतरा मुक्त जुइ धुंकल। जि बिदा कयाः अनं लिहां वया। मिसा मचां मत ज्वनाः जितः तापाक तक लँ क्यं वल। उबलय् तक वं छुं छसः नं खँ मल्हाः। जिं छितः सडकय् तक तयाबी ला? क्वमिलु जुयाः वं न्यन। वइगु लिउने च्वंगु तःमागु अँमाय् खिउँसे च्वनाः छुं छगू दुचिंकातःगु थें च्वं। जिं थःगु ल्हाः तक नं बांलाक खने मदु। अहँ, म्वाः, बरु जितः आम मत बिया छ्वइ ला? वं जितः मत बीत्यंबलय् जिं वइगु ख्वाः पुलुक खन। जिगु बारे व तसकं चिन्तित खने दु। याकःचा वनेत छि मग्याः ला? भचा उखे तक तयाबी ला जिं? वं तिजक धाल। ग्याः ला? छम्ह मिसाम्हय्‌सिनं थथे न्यंबलय् मनय् न्ह्यागु हे वःसां जिं मग्याः धया, अले थःगु लँ लिना वना। बांलाक स्वयाः झासँ, थन झालय् होश यानाः झासँ, वं हानं धाल। थ्यंमथ्यं 2 ला ति जिं मृत्युञ्जय बारे छुं खबर मस्यू, तर जिं व सित धइगु छुं कथंया खँ मन्यनागुलिं व अझ म्वाना हे च्वनेतिनिगु खँ पक्का जुल। थुबलय् मृत्युञ्जय थः हे कका वइगु सम्पत्तिया हकदारं गामय् आः याकनं थ्व संसार ध्वस्त जुइ धकाः हल्ला याना जुल। वइगु अज्याःगु भविष्यवाणीया हल्ला न्यनाः गामय् च्वंपिं मनूतय् वयाः थ्वयाः मन्त। नाल्टेया मित्र पुचलय् आः वं गथे ख्वाः ब्वइ? वइ थः हे काय्‌चा मूर्खम्ह मृत्युञ्जयनं छम्ह क्वय्‌यागु जातिम्ह सपेराया म्ह्याय् नाप यःत्यः यानाः इहिपाः यात। थुकिं यानाः मित्रया परिवारया इज्जतय् हाकः कित, गांया इज्जत मवंके माःगु खः। उबलय् जिमिसं गज्याःगु व्यवहार याना धयागु खँ लुमनीबलय् आः नं जि मछालाः छ्यं क्वछू। कका मित्र परिवारया हामा देवदूत थें जुयाः जिमि नायः जुयाः न्ह्यच्यूम्ह खः। जिमि 10 म्ह 12 म्ह ल्याय्म्हचात गांयागु इज्जत प्रतिष्ठा हाकनं ल्यंका तयेत वइगु अन्धभक्त जुयाः ल्यूल्यू जुयागु खः। जिपिं मृत्युञ्जयया छेँय् थ्यंबलय् निभाः बिजक ब्यूगु खः। बरन्डाया छकू कुनय् च्वनाः वइ कलातं छुचुंमरि छुनाच्वन। जिपिं मध्ये अप्वःसिके कथि दु, जिमित खनाः वइ ख्वाः ग्यानाः वचुसे हाक्वसि च्वन। ककां दुनेपाखे ककु ताःहाकः यानाः स्वत। मृत्युञ्जय लासाय् ग्वतलाच्वन। खास छुं औपचारिक खँ मल्हासे वं पिने खापा चिनाबिल। ग्यानाः न्हापा हे कय्कूम्ह मिसायात धाल, "जिमि ब्वां व सजन नाप इहिपा यानाब्यूगु छिसं स्यू जुइ नि।" वं मिखा थकनाः स्वयाः धाल, "हँ, स्यू।" ककां तसलं लिसः बिल। अले जिपिं फुर्ति नकसां चिल्लाय् दनाः व मिसायात हय्काः वना। छकः चिल्लाय् दनाबलय् मिसा छुं छुं मधासे सुम्क च्वन। तर जिमिसं वयात साला हयाः गामं पिछय् त्यना। वं कोमिलि जुयाः बिन्ति यात, "पलख आसे भाजु, जिं छुचुंमरि दुने तये। थन न्ह्याथाय् नं जंगली जनावरत दु, वय्कः म्हं मफु, चच्छि वय्कलं छुं नये खनी मखु।" प्यंगः अंगःया दुने कुंकाच्वंम्ह मृत्युञ्जय क्वथाया थ्व कुनं उखे कुनय् ओरदोर यानाच्वन। तिनातःगु खापा घारघार यानाच्वन। जिमिसं वयात भ्याः भचा हे च्यूताः मकया, बरु मिसायात लुयाः पिने वये यंका। जिमिसं छाय् धयागु धाःसा जि सुरुनिसें अन दु, तर जिके दुने छुं कमजोरी दु जुइमाः, छाय्धाःसा जिं वयात थः यानाः काये मफु। अले दच्छि वन। व बाहेक चलखं न्याःगु सह याये मफुलिं जिं जिगु वानप्रस्थ जीवनयात नकतिनि परित्याग यानाः छेँय् लिहां वयागु खः। छन्हु न्हिनय् सपेराया छेँ न्ह्यःने च्वंगु लं वनाच्वनागु। निक्वय्ति तापाक थ्यने धुंकाः छेनय् म्हासुगु बेतालि चिनाः गःपतय् माः क्वखायाः मृत्युञ्जय छखा भ्वाथःगु बल्चाया न्ह्यःने पुचुक्क फ्यतुनाच्वंगु खन। मृत्युञ्जय छम्ह कायस्थया काय् खः, तर वं थःगु जात परित्याग यानाः छम्ह सपेराय् हिलाछ्वःगु खः। वं जितः म्वाये वइपुक बिन्ति यात। बिलासी पुखुलिइ लः काः वनाच्वन। वं नं जितः खने धुंकाः तसकं लय्तायाः दंग जुल। इमिसं जितः उबलय् चान्हय् स्याइगु जुइ, तर छि अन दुगुलिं जि बचय् जुल। जिगु लागि छिसं गुलि दुःख सी माल जुइ। वं छकःपतिं थथे धाल। कन्हय् खुन्हु इपिं थन वयाः छेँ दय्काच्वंगु धयागु सिल। इपिं लय्ताः। जिं इपिं लय्ताःगु बारे धयाच्वने छुं आवश्यक मजुल, इमिगु ख्वालं हे थ्व सी दु। उखुन्हु इपिं ताःलाः वनीगु ग्वसाः यानाः छेँनं पिहां वनेत्यंपिं जुयाच्वन। थ्व खँ इमिसं जितः कन। थ्व खँ न्यनाः जि नं जुरुक्क दनाः जि नं इपिं नाप हे वनेत्यना। मचाबलय्निसें जि निता खँय् ध्यान वं, छगू गोमन ताः कब्जा कायेगु, मेगु जादुया रहस्य सीकेगु बारे। मृत्युञ्जययात गुरु थापं याये खंगुलिं उखुन्हु चान्हय् लय्ताःया थाय् हे मन्त। जिगु खँयात मृत्युञ्जय व बिलासी निम्हय्सिनं नं थ्व खँयात मानय् मयाः, छाय्धाःसा थ्व उलि अःपुगु ज्या मखु, थ्व ग्यानापुगु ज्या खः। तर जिं थपाय्सकं जिद्दी याना कि मृत्युञ्जयं नं जितः चेला दय्के माल। ताःलायेगु सूत्र सय्के धुंकाः व जिगु लप्पाय् छगू बुच्ची ची धुंकाः जि धायेले पूर्ण रूपं छम्ह सपेराय् हिल। व सूत्रबालय् जितः दकलय् क्वय्यागु छुं झ्वः जक लुमं। ए गौमन मनसाया वाहन, ए मांम्ह मनसा, धरतीयात भेदन या, धरतीयात मथ, ध्वनराया विष छं का, छंगु वइत ब्यु, ए दूतराज मणिराज, थ्व स्वइगु आदेश खः, विष हारेगु आदेश खः। थुकिया अर्थ छु धइगु जिं मस्यू, तर थुकिया परीक्षण यायेगु दिं छन्हु वल। उबलय् तक ताःलायेगु ज्याय् जिल्ला न्यंकनं जिगु नां न्यनावने धुंकल। खः, इपिं दक्वसिनं सहमति यात। नेरा छम्ह योग्यम्ह मनू खः, वं जादुयागु गुह्य खँ कामाक्षी द्यःयाथाय् योगी जीवन बितय् याःगु इलय् सय्कूगु जुइमाः। निम्ह मनुखं जक जितः गम्भीरपूर्वक मकाः। जितः जिमि गुरुं गुबलें नं बांलाः बांमलाः धकाः मधाः। बिलासीं नं गुबलें गुबलें मुसुक न्हिलाः धाइ, प्वाथं चुया वनीपिं प्राणीपिं ग्यानापु, अज्याःपिन्त गथे कःघायेमाः धइगु खँय् बांलाक होश या। वास्तवय् इमिगु खँय् जिं गुलि भय मकाः धइगु खँ लुमंकेबलय् आः नं ग्यानाः थुरुथुरु खाः। थ्व बारे धात्थें खँ छु धाःसा ताः ज्वनेगु धइगु थाकु मखु। छकः वयात छुं न्हि तक टोकरीइ तयाः कुनातल कि वइगु बिखाली वा थ्वःसां मथ्वःसां वं न्याइ मखु। बुति मीगु सपेराया दक्वसिबय् लवः दुगु ज्या खः। बुति खनी कि ताःत बिस्युं वनी धाइ, तर इपिं मी न्ह्यः प्रदर्शनीया लागि तयातःपिं ताःया म्हुतुइ ह्याउँसे च्वंगु चिन्तां पुकेमाः। थथे यात कि वं छुं याइ मखु, लिपा न्ह्यागु क्यंसां ताः बिस्युं वनेत्यनी। जिं छु सिल धाःसा, जब मृत्युञ्जयं ताः लायेगु ज्या याइ, बिलासीं दक्व प्रकारया होश यायेमाःगु खँ ल्हाइ। जब वइ भाःतं थ्व खँ मन्यंसे वनी, उबलय् वं मेपिं मनूत व वंगु थासय् छ्वइ। तर मृत्युञ्जय ध्यबा कमय् यायेगु ज्याय् ध्यान मबी मफु। छन्हु जिपिं ताःत लायेत स्वक्वय् पिकय् तापाक्क व छम्ह साफुया छेँय् वना। न्हापा लिपा थें बिलासी नं जिपिं नाप वयेत्यन। छ्यलय् भचा गाः म्हुयाबलय् जिमिसं ह्वः छह्वः खन। जिमिसं अन छुं नं मखं, तर बिलासीं भचा क्वछुनाः अन ह्वःतय् दुने निकू पिकू भ्वं कुचा काल। छं गथे गाः म्हुइ, होश या, वं धाल। व ह्वतय् छम्ह स्वयाः अप्वः ताहात दु, छज्वः ला अवश्य नं दु, अझ व स्वयाः आपाः नं दये फु। खइ मखु, इमिसं छम्ह जक ह्वतय् दुहां वंगु खंगु, मृत्युञ्जयनं धाल। अन ताहाइ सुं दय्कातःगु छं मखं ला? भ्वंकुचा क्यनाः बिलासिं धाल। थ्व भ्वंकुचा छुं ह्वतय् दुने ह्यातःगु जुइ, मृत्युञ्जयनं धाल। खइ, तर जिं छन्त धयाबिया, अन निम्ह दु, बिलासिं क्वातुक धाल। बिलासिं धाःगु पाय्छि जू। ग्याग्यां न्हिबित 10गू मिनेट जाय्काः मृत्युञ्जयनं छम्ह तःधिम्ह गौमन ज्वनाः छेलिं पिहां वल। अले गौमन जितः बिल। जिं गौमन टोकरीइ तयाः लिहां वयातिनिबलय् मृत्युञ्जय ल्हातय् घाः जुइकाः पिहां वल। वइगु ल्हाःया ल्यूनेपाखे यक्व हि वयाच्वन। न्हापां ला जिमिसं छुं धाये मफु। अले बिलासी चिल्लाय् दनाः ब्वाँय् वल। वं पर्सि च्वतं मृत्युञ्जयया ल्हातय् चिनाबिल। वं दक्व किसिमक चरामुरा नकेबिल। मृत्युञ्जयनं वइगु थःगु हे जन्तर घानातःगु दु। बिख मेथाय् न्यनाः मवनेमा धकाः जिं जिगु जन्तर नं वइगु ल्हातय् चिनाबिया। जिं तसकं हालाः बिखहारी सूत्र ब्वना। धायेलामाय् अन छगू हुल मनूत मुंवल। अन नापं च्वंम्ह सपेयारयात कनेत ब्वाँय् वन। बिलासी बौम्ह नं सःतके छ्वत। मन्त्र ब्वनीगु ज्या मदिक्क न्ह्यानाच्वन, तर उकिं छुं सी मदु। मृत्युञ्जयनं ल्ह्वय् त्यन, न्हासं थ्वय्क खँ ल्हात। बिलासी मूर्छा जुल। बिखहारीं छुं नं सी मदुगु जितः अनुभव जुल। मेपिं सपेयारत नं वल। जिपिं सकसिनं गुबलें याकःचा, गुबलें सकसिनं पालाक 33 कोटि द्यःतय्गु प्रार्थना याना। तर मृत्युञ्जययागु अवस्था झन बांमलाः वन। जब बबांलाःगु खँग्वलं छुं सी मन्त, अले गुलिं मनूतय्सं बिखयात थुलि कुग्यंगु भाषां सराप बिल कि बिखया न्हाय्पं दुगु जूसा वं मृत्युञ्जय याकःचित त्वःताः निश्चित रूपं उखुन्हु हे पृथ्वी नं बेपत्ता जुइगु जुइ। बाघौ तक सास्ती नकाः मृत्यु त्यात, मृत्युञ्जय सित। बिलासिं वइ भाःत मृत्युञ्जयया छ्यं थःगु मुलय् दिकातल, व ल्वहं थें च्वन। व वइ भाःत स्वयाः छवाः स्वयाः अप्वः मम्वाः। छन्हु इमिगु छेँय् वनाच्वनाबलय् बिलासिं आत्महत्या यानाः सीगु खँ जिं न्यना। अले धर्मग्रन्थ अनुसार व नरकय् वने जुइमाः। बाखं क्वचाल।